नाजरीन, अवामी न्यूज़ में खबरों का सिलसिला जारी है। हम आपको सांगड़ से खबर देते चले। वफाकी हुकूमत को घर भेजकर रहेंगे, इस्लामाबाद और बनी गाला का घेरा करेंगे। राना अब्दुल सत्तार सांगड़ पीपल्स पार्टी के MNA नवीद डेरो और साबका MPA टिकट होल्डर राना अब्दुल सत्तार राजपूत, पाकिस्तान पीपल्स पार्टी जिले सांगड़ के सदर अली सन हिंगोरजो, पाकिस्तान पीपल्स पार्टी सिटी सदर हाजी इम्तियाज दर्स की क़यादत में वफाकी हुकूमत अवाम दुश्मन पॉलिसियों के खिलाफ नेशनल प्रेस क्लब के सामने एहतजाजी धरना दिया गया। धरने में जिले भर के कारकुन, ख्वातीन और जियालों ने शिरकत की। एहतजाजी धरने से खिताब करते हुए MNA नवीद डेरो ने कहा है कि वफाकी सिलेक्टेड हुकूमत ने महंगाई का तूफान बर्पा कर दिया, जिसकी वजह से आम आदमी रोटी, कपड़े और मकान के असूल के लिए दर पे दर हो रहा है। अवाम भूख प्यास से मर रही है। सिंध में पीने का पानी नहीं है। गैस बिजली का बहरान मुंह चढ़कर बोल रहा है। इमरान खान हुकूमत 3 साल गुजर गए। डॉलर की कीमत में आए रोज इजाफे से मुल्क की मैशियत का पहिया जाम हो चुका है। पाकिस्तान में लीडर भी अगर पाकिस्तान में कोई लीडर है तो वो बिलावल भुट्टो जरदारी है और कोई नहीं है। नवाज शरीफ लंदन में बैठो है। इमरान खान जो हाल अली 500 रुपया जो वाइट पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन है बिलावल भुट्टो जरदारी साहब, जो हर जिले में, हर तालके में, हर सूबे में, सजे मुल्क में, कश्मीर में हर चाय ते जलसा करे पियो, हर चाय ते वञे पियो। न को वो कोरोना के तो ॾिसे, न को के ॿी बीमारी के तो ॾिसे। वो अवाम जे विच में वेठो आहे। छो जो जिसिन गवर्नमेंट खे पैसो मिले थो त किसान जा रोड ठही वञनि त सॼे सिंध जा इहे रोड ठही वेंदा। जीअं हिते शाखूं पकियूं थी वयूं आहिनि त मज़ीद शाखूं पकियूं थी वेंदियूं। तंहिं करे ही तव्हांजा पैसा रुकियो वेठा आहिनि। इन करे तव्हांजा पैसा रुकियो वेठा आहिनि। हर ज़िले में बिलावल साहब जे विजन जे मुताबिक़ हर ज़िले में NICVD न ठाहे सघंदी। इन लाइ तव्हांजा पैसा रोकियो वेठा आहिनि त वधीक जेके हिते ॻोठनि खे बिजलियूं मिलनि पियूं उहे बि न मिलनि। तंहिं करे जॾहिं खां इमरान खान आयो आहे असीं उन लेवल जी डेवलपमेंट कोन पिया करे सघूं जेके पोयनि 5 सालनि में कयूंसीं या उन खां पोयां कयूंसीं। थियण सां असीं पाणी बचायूं पिया। हिननि अहिड़ो कहिड़ो इक़दाम खयो आहे जेको फ्यूचर खे ॾिसंदे हुए ऐं पाणीअ खे को संभाले सघिजे। वॾा डैम्स साईं अॼु प्रैक्टिकल कोन्हनि के, उन्हनि लाइ बि हिननि पैसा गॾु कया। सो ही हर ॻाल्हि में फेल विया आहिनि ऐं इंशाअल्लाह तव्हांजो अवाम हिन तरीक़े सां निकिरंदो। बिलावल साहब खे जीअं पंजाब में रिस्पॉन्स पियो मिले, सिंध जी त उन परवाह कान्हे। इंशाअल्लाह जेके हिते लीडरशिप मौजूदु आहे, हिते माण्हू मौजूदु आहिनि, इंशाअल्लाह पहिरीं खां वधीक। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।